भाई, सारे भाण भाइयां नै राम राम और बहू बेटियां तै ढेर सारा आशीर्वाद। सदा सुखी रहो बेटी। और बच्चों, छोटे से लेकर बड़े तक, स्याणे और चाहे शादीशुदा और चाहे दादा भी बन रहे हो और चाहे कुछ भी हो, आज म्हारे जो साथ के हैं, उननै तो सब नै बेरा है इन बातां का। और जो ये म्हारे आजकल के बच्चे हैं ना, ये हमनै भी भाई आड़ै बाहर शहरां में आण कै बेरा पाट गया। ना तो इब आज के टाइम में जो करीब लामणी लाग रही है, इब जो ये बात मारे हमारे बच्चे, चाहे म्हारी बेटी, चाहे म्हारे बेटे, कोई भी, इननै के बेरा है के हम के के करके आ रहे आड़े ताईं। तम तो सारा दिन एसी कूलरां में अर सब क्यां में सो। हमनै न्यू नी बेरा था अक बिजली भी के चीज, म्हारै बिजली भी नहीं थी। जब मैं छठी, आठवीं में थी जब बिजली आई थी, अर फेर बिजली भी आगी तो के है, अर लामणियां के दिन हम तो आया ही नहीं करती। खतरा रहा करता, इसनै तो बीसियां दिन ताईं बंद कर दिया करते। तो इब तमनै कितनी अंगाई आ रही है, किसके उन तम आड़ै शहरां में हो? सच बताओ अपने दिलों से, किसके वजह से? देखो, एक बेटे नै किसी बहन के ऊपर, मेरा नहीं, मेरा तो कोई वो ही नहीं है इसमें, एक कमेंट करके और उसने डेढ़ लाइन लिख रखी है, तो उस बच्चे के लिए मैं बोलूँ, बेटा, तू क्या संस्कार ले रहा है? कौन है तेरी माँ? अक तेरे माँ बाप सै नहीं? तन्नै ऐसा कमेंट लिखा हुआ है कि जो बेटा अपनी माँ, भाण, भाई नै अहमियत देता है, तो उस भाई का ब्याह नहीं करना चाहिए, उस भाई नै ब्याह नहीं कराना चाहिए। ये सब सुन लो भाई, सब मन्नै, तमनै नहीं भी बेरा पाट्या हो इसमें, तो मैं तो हैरान हो रही हूँ सुन के। मैं तन्नै न्यू बूझूं रे नालायक, तू अनाथ आश्रम में तै आ रहा के? अगर तू अपने घरां में है, तेरे माँ बाप भी हैं, इब तेरे भी औलाद होवेगी या हो ली, तन्नै कितना प्यारा लागे हो अपना बालक। तो जो भाई बेटा म्हारा कोई भी ब्याह जा है, वो बस एक उस बहू का फर्ज है उसका बस, और कुछ नहीं है। उसकी जगह तो बेटे अलग होती है। या दुनिया संसार बसाया कदे का, बहू अपनी जगह पर है, उसका परिवार अपनी जगह पर है। अब जिसका एक बेटा है और एक चाहे चार हो, वो तो सारे एक से होंगे, फिर वो दूसरे क्यों करेंगे? तो वो क्यां ताईं जाम रख्या है वो? वो आगे के सुख के लिए, अपना बुढ़ापे के लिए। तो तन्नै लिख कैसे दिया ये? तेरे कोई वो नहीं आई काली तन्नै लिखते हुए। तू भी बाप बनेगा कदे, ना बण्या है तो नालायक। भाण नै भाई नहीं चाहिए था क्या? क्यों नाश करो? पहले मना सब कुछ बिगड़्या होया, कौन भाणां नै देख कर राजी आजकल? और थारे जिसे कमेंट कर कर और चाली पाड़ रहे हो। तमनै, उरै नै सुन ले तू इब, जै ये बात म्हारे आमने सामने हो ना, और तो तन्नै पता चल जा, इब यो इसा चाल्या, ये सोशल मीडिया नाश करके धर दिया। के के लिखो हो तम? उसनै ब्याह नहीं करना चाहिए जो अपनी बेबे नै अर अपनी माँ नै अर भाइयां नै माने। ये सारे सुन लो इन बातां नै, ये किसकी औलाद है इतनी घटिया संस्कारां की? अरे जो पत्नी आवै, हम नहीं आए थे कदे, म्हारी जगह न्यारी है, परिवार की उसकी न्यारी जिम्मेवारी है। तेरे ताईं, एक बहू ताईं है, बस जाम रख्या है वो बस, और कुछ नहीं है उसका। सुनो, म्हारी माँ अर की और म्हारी दादी अर की एक कातक आली बीमारी आई थी। तमनै के बेरा, तम तो बणे बणाए फ्लैटां में छोड़ राखे हो, अर ज्यां तो तमनै ये थारा आ ज्यां जो वो और घणी अधर उठ ज्यां, सभी नहीं। तो ये सुन लो, जो वा बीमारी थी, वा कैसी बीमारी थी? ये कोरोना भी के थी? वो ऐसी बीमारी थी, एक मैं बताऊँ हूँ अपनी, पहले अपने तै शुरू करूँ कि मन्नै भी के देख रख्या है। म्हारे कच्चे सालां के तो घर, अर उनमें इतने बिल खोद खोद ये चूहे, मूसे, अर कितने भारया, इतना भारया तो छोटा बाळक भी पैदा नहीं होता। इतने मोटे, अरे इतनी मोटी उनकी पूंछ, इतनी लंबी। ये मन्नै अपनी, या तो मैं अपनी देखी हुई बताऊँ हूँ। मन्नै उस टाइम पे इतने मूसे देख रखे हैं कि जोकर हमने रोटी धर दी थाली में, ले दादा खा ले। जोकर मैं रोटी धराई हूँ, ले दादा, दादा बैठ गया रोटी खाणे। दादा तो रोटी तोड़न लग रहा है और इतना मूसा उसके हाथ में तै रोटी खोस ले जा है। ये मन्नै देख रखी है। दादा रोटी ले गया मूसा, तेरी रोटी ले गया। वो उसकी रोटी भी नहीं खोस, न्यू इतने बेखौफ, बेडर, थालियां में तै खांदे आदमियां के आगे तै रोटी ठा करते, इसे मुख भारया भारया, कति मन्नै देख रखे हैं। एक को तो फिर ना वो कद खत्म हुए हैं, वो याद नहीं, बड़ा भूंडा काम था भाई। फिर भाई, म्हारे से पहले की बात है ये, हमने तो बेरा नहीं, हमने ये बताई है म्हारे तै। तो वह एक पैदा भी हो रहे होंगे तो कति छोटे होंगे भाई, बेरा नहीं है। या फैली थी इन चूह्यां तै बीमारी। तो वो म्हारे दादा अर न्यू कहते, म्हारे बाबू और भी, बोल्या, न्यू पट दे ही न्यू बेरा आ जांता फलाणे का गुजर गया भाई। इतने उसने तो संस्कार करके भी नहीं आन पाया करते, इतने उड़े इतने बेरा लेंता एक उन्हों जा लिया। इतने उसने पहुंचाया भी नहीं करते, इतने दूसरा हो लिया। एक एक घर में तो कोई कोई बच्या था, के रख के वह बॉडी साथ उठी है, एक एक नहीं, के रख के पूरे घर के घर भी तबाह हो गए थे। या बीमारी थी वा प्लेग की, या फैली थी एक बार। जिन्हें तो माड़े पहुंचा रखे हो ना, उनकी बताऊँ बात, उन्हें क्या क्या दुख ठा रखे हैं। या देखी, फिर एक चेचक आली आई बीमारी, उसमें आदमियां का कुरूप बना दिए थे, कितने आदमी मरे भी बहुत है, किसी की आंख चली गई। वा बीमारी देखी न, फिर एक हैजे की बीमारी आई थी, हैजा इसा आया था, अक एक एक घर में तो छह छह लाश एक साथ उठे थी। एक की उल्टी बंद नहीं हो रही, इतना दूसरा जा लिया, इतना दूसरा, नाकां में कर मुंह में कर, सबका बताया करते घर के। तो इन बुजुर्गां ने जिन्हें तो माड़े पदवियां पर कित कित पहुंचा रखे हो, ये इनने के के देख्या है? अरे इन्हें तम के कहो हो? तमने के बेरा? सबकी नहीं कहती हूँ मैं, कुछ है नालायक, जिस नालायक ने ये एक कमेंट कर रखा है, इसे इसे नालायकां के लिए है ये बात। सब तो इसे इसे बेटे हैं जो अपने माँ बाप पानी से रखे हैं फूल से, पर मैं नालायक इसलिए बता रही हूँ, ये कहाँ पहुँचाया है तू? जिन अपने घरां का दो ईंट नहीं ला के देखी, जो बन रहे थे वो बन रहे थे। सात दिन ही बात लामणी चल रही है, आजकल कोई लामणी नहीं करता। देखो, कोई नहीं करता ना, 5 दिन का काम है उससे, कंबाइन ते। और हम म्हारे टाइम पर स्कूल में तो छुट्टी दवा दिया करते, 5-6 दिन की कट्ठी काटो, अंधेरे निकला करते अर अंधेरे ही घर में आया करते। पूरे इतने गेहूं कटते इतने, एक महीने तक वो पैर का काम चाल्या करता। बावले हुए रहते न, रात ने नहा नहा के इसे पानी में, थोड़े थोड़े पानी नहीं थे, इतने आधी आधी बाल्टी पानी में नहा के पड़ जाते। के तमने तंगाई आ रही है बे, तो उन बुजुर्गों का तमने अपमान करोगे, हैं? अक यो बेटा तो बस उस ताईं छोड़ दे, थारा कोई दाखला नहीं है इसमें। क्यों ऐसे ऐसे घटिया सीख फैलाओगा सोशल मीडिया पर? पर सब तेरे जिसे थोड़ी हैं, इसे इसे बेटे हैं नो, देखें भूख भाज जाए, इसे इसे बेटे हैं लायक, जो अपने परिवार ने संभाले हुए हैं और पत्नी भी खुश है। पत्नी ने नहीं बेरा, वा किसी की बेटी नहीं है। अक यो नया काम थोड़ी होगा, घर परिवार भी संभालना है जिसमें आई है। हाँ, उसके साथ जास्ती हो वो गलत बात है, बाकी अंगाई करनी ठीक नहीं। तो मेरे बहन भाइयों, मैं एक बात कहूँ हूँ, बड़े बुजुर्गों ने बेरा नी के के देख रख्या है। एक बार हम लोटे छोटे छोटे थे, इस पर जिसे 12-13 साल के, सब समझे, मेरे तो न्यू की न्यू याद है। हम सारे न्यू लोटे हैं, एक एक आंगन है सबका घर, सारे सारे। तो सांझ ने कहते, "दादा, न्यू के होया था दादा, एक बार न्यू सुण्या है।" तो न्यू बोला, "बेटी, देखिए, तो मेरा बाप है, मेरे बाप ने भी पता है, वो भी था, हमारी माँ भी थी, हम बहुत छोटे थे, दो बहनें थी, हो रही थी बस। इसा काल पड़्या था, इसा काल पड़्या था।" इब न्यू बताओ, तम वो बुजुर्ग होंगे ना, जो ये सै ना, ये हरे भरे पेड़, इन पे एक भी पत्ता नहीं रहा था। न्यू कहता, "बेटी, ठूंठ।" वो भी भाज भाज के सब तै पहले न्यू कदे वो फलाना काट ले, कदे धकड़ा काट ले। गट्ठड़ बांध बांध के पत्त्यां के डांगरां ताईं वो ल्याया करते। जिसके घरां दाणे थे, उनका टैम लिकड़ गया, वो अभी कोई आ गई, आए घरां दाणे ना रह रे बालकां ताईं, वो बांट बांट खाए सब ने। इतना प्रेम भी था, अक जोकर म्हारा दूसरी कास्ट का भाई है, भाई ना है दाणे, न्यू कोन्या ना, ले जा बे। चून भी पीस के दे दिया करते, हाथां तै पिस्या करते चून। अर इब तम महंगाई आ रही है, फ्लैटां में इनमें बैठ बैठ के ना बड्डे माणसां ने तम न्यू लाओ हो, इसने एक ओड़ न पड़ी रहण दो, एक कूण में पड़ी रहण दो इसने। क्यों? तेरे जिसे नालायक एक ने बोल रही हूँ मैं ये, जिसका ये इतना घटिया कमेंट है, ये सारी दुनिया में फैलता है। यह शिक्षा ले रहा तू के बेरा किसका हाथ लाग जा, मेरे भी उहे हाथ लाग गया। मैं तो तेरा नाम भी भूल गई ढेठ, जब तो मैंने याद करया था। फिर टोहूंगी उसने किते पा गया था मन वो। उहे मैं तो किसे का वो देखूं थी कुछ, किसे सभ्य बच्चे का कोई काम देखूं थी, नालायक। तेरे जिसा ना तो देख के आंख बंद हो जानी चाहिए। तो यही समझ लो जो मैंने ये बताई है बच्चों, आगे जो हमारी जनरेशन है, हमेशा ये याद रखना, वो किसी ने कही है ना, अक एक आदमी इतनी गरीबी में था, उसके फटे कपड़े, टूटे लित्तर रहे, और जब उसने मेहनत करके वो अच्छी जगह पर पहुंच गया, एक बैग में उसने अपने वो कपड़े जीता रहा जब तक रखे। वो ये कहता ना घरवाला कोई, इसको फेंक दे, बोला, नहीं, इसको कैसे फेंक सकता हूँ मैं, ये तो मेरी औकात दिखाता रहेगा मुझे, अब तू क्या था। और अभी अपनी मेहनत से तू यहाँ बना, तो उसको मत भूलना, उस चीज़ को मत भूलना, मतलब घमंड नहीं आना चाहिए। तो बच्चों, इतना ही बस, बात तो ये बहुत है पहले के बुजुर्गों की। और ये तो मन्ने इतनी देख रखी, बता मैं कौन सी 100 साल की हो रही हूँ, मेरे न्यू की न्यू याद है कैसे कैसे म्हारे आदमियां ने के के कष्ट ठा रखे, रात और दिन खेत में धंधा है बस यो एक था, खेती बाड़ी, और के था। बेचारा धोरै पैसे नहीं, जो होता उसमें उल्टा सीधा उन्हें में लगे जानता। ब्याह शादी होती वो एक सीजन में, घर में जितना है उससे ही ब्याह शादी करते थे। कोई ये नहीं कहा करता था कि दहेज दे दो या देना है, जो दे दिया वो ठीक है। पहले के आदमी इस मामले में ठीक थे। हमने कदे न्यू नहीं सुन्या अगर दहेज पर रोला हो रहा है, को ताना मारा गया है बहुत है। कभी भी नहीं, ये चीज़ हमने नहीं सुनी थी। चाहे कोई जितना ले आया, वो स्वीकार्य, और चाहे कितना बड़ा परिवार है, पर उसमें वो ऐसे रहे, अक कोई कौन उलाहना दे देगा अच्छे बच्चे ने। तो अपने बड़े बुजुर्गों के बलिदान याद रखो। पीछे वाले बलिदान वो बताऊँ ना मैं, अक वो ऐसा काल पड़ा था, बूझियो अपने बुजुर्गां तै, कोई थारा होता भी हाल में। अब कैसे कांटे झाड़, जो कुछ डंगा भी था या किसा ही घास, साबता दिन औरत भी आदमी भी ये काटते हांड्या करते अपने पशुआं ताईं। और आप जो ये हो ना झाड़ है, कांटे आले झाड़ है, ये पीस पीस के इनके मैं नून मिर्च गेर के इनके साथ रोटी लगा लगा खाई आदमियों ने। तुम ध्यान कर लो इस चीज़ को। एक रस्सा बोल्या करे, कांटा कटाई, कंडाई, हमारी भाषा में कंडाई भी बोल रहे हैं। उनकी भी काट काट लुगाइयां ने इतने चून में मिला मिला रोटी बना रखी है। वो हमारे बड़े, अन बता रखी है। अर तम उनकी कमाइयों से अर उनकी पढ़ाई लिखाई करी हुई यहाँ तक पहुँचे हो। उन बेचारा ने वो फ्लैट भी नसीब नहीं, बेड पे भी नहीं। मैंने इसी इसी बात का बेरा है जो मन्ने बताते हुए भी शर्म आवे, खुद मेरे गाम की, जिसने मेरे ते एक बात बताई थी, क्योंकि मेरे भी एक बेटा और उसके भी एक था। शादी की तैयारी कर रहे हैं, मैं ये सच बता रही हूँ, मैं ध्यान से सुन लो, सच। और घणे दिन की बात नहीं है, 18-19 साल की बात है ये, क्योंकि हमारे बच्चों की शादी ने 19 साल हो गई। तो मतलब उमाई उमाई हांडूं भाजी भाजी, कदे नो मिस्त्री लाग रहे, तो वा आ गई, बोली, "ए दुरानी।" मका, "बेबे राम राम।" बड़ी है मेरे तै बहुत, 100 साल की होकर गुजरी है अभी वा। मैं बोली, मका, हाँ बेबे, आ जा, राम राम। "घणा उमा चढ़ रहा है ना?" मका, "हाँ बेबे, बहुत चढ़ रहा है।" "पहले तो बेबे तेरे चढ़या था ना भाई के ब्याह में।" मका, "पर घणी चाह तै ब्याह कर, यो के दोबारा मिलै है, पर तने एक बात कहूँगी।" देखो, मेरा आज तक भी वा बात है, मैं गाम में गई, मन्ने जब भी बताई लुगाइयां तो उड़े, क्योंकि मैं वा गुजरी जब मैं उड़े थी, तो उड़े बात चल रही है। सदा अकेली रही वा, सदा। क्यों? एक बेटा एक था, विधवा औरत थी, ले गया उसने अपनी साथ। जिस दिन पहले दिन गई, उसने बताई तो थी, अभी तो वा गई, अभी क्या फ़ायदा है, सुणो तो कोई सुणो। उसने ये बात बताई थी, अक बेटे की गेल्या मत ना जाइए मेरे तै। मैं बोली, "आए जब ठीक ही बात है।" अब जब मन्ने मेरा बेटा लेकर गया ना अपने साथ में, और जिसी मैं गई हूँ जाकर, जाते बेटा बोला, "बैठ जा माँ, खड़ी क्यूकर है?" माँ तो देखा भाई, फ्लैट में जा रही, माँ रहे अपना इसे ढूंढ में घरां। तो वा जिस बेड पर बैठी है ना, वो उन बेटों का बेड है। ध्यान से सुनो रे, जो तुम कहाँ कहाँ पहुँचा रखे हो जिन माँ बापां ने। और वो बेटा अच्छी उसमें नौकरी में था, तो बेटा तो चला गया कुछ लेने, अपना ठंडा वंडा भाई। इतने वा बहू पता है क्या बोलती है उसको, अपनी सास को? ये सच बता रही हूँ, किसी के, मेरी बड़ी है वो, मेरी बहुत बड़ी है मेरे से। वा न्यू मन्ने कहे कि न्यू मत जाइए। मिला छोरे ने जाते और बहू मन्ने न्यू बोली, "माँ, तेरी वा खाट सै, देखिए बेड पे तन्ने सारे का गोल झट गेर दी।" ये चीज थी औरत की, ऐसी लागी थी उस दिन उसके, मरण न मरगी, पर वा बेटा बहुआं धोरे नहीं गई। ये मेरे अपने जान पहचान के की बता रही हूँ मैं। पर मैं जिस दिन से बहू ब्याही, बेटा ब्याहा, मन्ने उस दिन आणा पड़ा, क्योंकि बहू नौकरी लग गई। मैं उस दिन की इनके साथ हूँ, पर वही चीज़ आगी ना, सब एक से नहीं, सब कोई एक सा नहीं है। बेटा इतना लायक, पर पार नहीं बसाई बेटे की। ये क्यों रूके पड़ रहे हैं आजकल? हमारे टाइम में क्यों नहीं थे? "अरे छोरा, तू जा तो नाश्ता, तेरी बहू बैठी है आड़े।" ये मुशायरे सुशायरे हम सुने कई बार, कितनी शर्म की बात है। अरे इसके मुंह पर ऐसी कोई ना कि इसकी बहू बैठी है जड़ में, डूब के मर जाओ, पढ़ी लिखी दुनिया। वो बोला माँ, 22-23 साल माँ ने तपस्या तप से बेटा लायक बनाया, और एक औरत ने 20 मिनट में उसको पागल बना दिया। ये है वो, वो माँ कभी अपने बेटे के पास नहीं गई। पोता हो गया, पोता अलग हो गया माँ के रवैये को देखकर, जब अपनी माँ दादी को लेकर गया था वो। तो सच्चाई की जो बात है ना, वो है, रियल है ये। सुन लियो, समझ लियो रे, वो नालायक कमेंट करने वाले, वो माँ बाप कैसे कहाँ पहुँचाते हैं तुमने।